छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल गुन्नू सुजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन हा जात हन आज फिर से गोल बाजार, काबर कि हमर यहाँ मोर बहिन बेटी मन आथे संगवारी हो, कुछ कुछ शॉपिंग करबो करके अभी, काबर कि अभी सामने में शादी है ना, तेकर सेती। तो चलो संगवारी हो, जाथन, का का खरीदारी करबो तेला आप मन भी देखो और लेबो ना बेटा। ए दे, ए दे, ए दे, बाबू भी जा रहा है गोल बाजार ना बाबू, तू भी जा रहा है। हाय संगवारी हो, हाय, हाय, हाय। तो संगवारी हो, फाइनली हमन गोल बाजार पहुंच गए ना। वहाँ एक ठो दुकान में पहुंच गए संगवारी हो, बैंगल्स दुकान में, जहाँ मस्त मस्त बढ़िया सेट वेट माला के हवे। तो देखो कितना प्यारा प्यारा सुंदर सुंदर हवे संगवारी हो, माला वाला मन ह भी और बैंगल्स वैंगल्स मन भी। तो एती बर मैं ह छांटत रहे हूँ अरुणा बर, ठीक है, मोर बहिन बेटी बर, काबर कि ओकरे शादी होने वाला है संगवारी हो। फिर हमन बहुत सारा छांटे के बाद पूरा फाइनल करके, देखो संगवारी हो, रखा है भाई, उतना कलर निकाले हवन। यहाँ बैंगल मन बहुत सुंदर सुंदर है बैंगल्स मन, लेकिन ओकर प्राइस भी बहुत सुंदर सुंदर है संगवारी हो, मतलब कि बहुत ज़्यादा महंगा लगिस हवय। ठीक है, फिर वो वहाँ खरीदारी करके हमन आ गए सीधा यहाँ चप्पल दुकान में, जो बहुरानी बर भी लेना रहिस होने वाले, अउ लेको बर। तो ओकर मौसा ओला दिखात हे कि पसंद करके के ओदे हाथ में पकड़े संगवारी हो, फिर ले दे करके अब्बड़ छांटत हे, लेको एला नहीं पसंद करो, ओला नहीं करो करके संगवारी हो। फाइनली वो पहिन के देखा ते वाला पसंद करिस हवय। ठीक है, फिर ओकर बाद मैं आ गया बाली वाली ले बर संगवारी हो यहाँ। तो यहाँ देखो, ये दे जो पसंद करे वो वाला निकलवा ले ओला। ये सब पूरा 100 ऊपर में जितना माल है ना संगवारी हो, ओमन 150-150, बहुत सस्ता लगिस मोला ये वाले यही में दुकान में। ठीक है, मतलब साइड में ही लगे रहिस हवय। तो यहाँ भी हमन कुछ कुछ खरीदे हन, वो नोनी भी खरीदिस हे, मोर बहिन बेटी अरुणा, वो भी खरीदिस हे, महू खरीदे हूँ संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हे। वैसा कान वान के वगैरह खरीदे हन यहाँ से। फिर आ गए कपड़ा दुकान में, जो गुड़िया बर लेना रहिस हे, मतलब अरुणा को ओकर बहिनी आए ओकर बर, तो अपन बर जींस टॉप वॉप देखत रहिस संगवारी हो। और एती बर हमन साइड में बैठ के बाबू बेटी और मैं वीडियो बनात रहे हन। तो संगवारी हो, मैं बाबू बेटी ल कहत रहे हूँ कि धूप है बहुत ज़्यादा, यहीं रहिबो का बेटा, ऐसे करके। तो हाँसत रहिस हे संगवारी हो बाबू हा, मोला देख देख के एकदम खुश हो गइस। वो बेचारा गर्मी के मारे भी परेशान हो गए रहिस हे। संगवारी हो देखो, ये देख हमन मस्त बढ़िया सब झन, ए देख, एकरे शादी हो, ये देख यार, गुड्डू के और नोनी के, ये मन ओकर बहिनी हरय, ओकर फ्रेंड हरय, हम ओकर मौसी हरय संगवारी हो। तो अभी शादी में हमन जाबो, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में देखू। तो हमर मन के खरीदारी हो गए संगवारी हो, अब जाथन घर। ठीक है संगवारी हो, अतना लेहन ए पूरा झोला पूरा पैक है। अब काले संगवारी हो, मैं पापा मोर घर ले घूमेला संगवारी हो। संगवारी हो, गोल बाजार से आए के बाद मैं चल गए तुरंत हॉस्पिटल, तो दवाई वाई ले लें संगवारी हो। फिर ओकर बाद आ गए हमन ह मोमोज पकौड़ा के दुकान में। ये बल्लू जी ला बहुत ज़्यादा पसंद है, दुकान में ला ली। तो देखो ये दे मोमोज लेके आ गए, क्योंकि ओला पसंद है, मोला उतना ज़्यादा पसंद नहीं है संगवारी हो। पेट में रहे हो ना, तब से मोला पसंद नहीं आया ज़्यादा, नहीं तो ये बड़ा। अरे तो रे गरम ही भाई, ते खा ले गबर गबर। बोला नहीं चल रहा यार। दादा। तो संगवारी हो, हमन आए हन बाजार साइड, ठीक है, जहाँ बाजार भराथे, वहाँ आए हन बाजार चौक संगवारी हो। तो मस्त बढ़िया मोमोज वोमोज खा डरेन, अब घर के लिए निकलत हन संगवारी हो। फिर आ गए संगवारी हो मिर्ची भजिया के दुकान में, बल्लू जी ला भजिया खरीदना रहिस भात में खाए बर, तो एती हमर देवर देवरानी भी आए हवय। ए देखो संगवारी हो, वही हमर देवर एक हंगुम खड़े, एक हंगुम एक जगह संघरा रहितिस ते। तो संगवारी हो, मैं नाइट में वीडियो नहीं बना हूँ, काबर कि मोबाइल में चार्जिंग नहीं रहिस हे संगवारी हो। अउ घूम फिर के आ रहे हैं ना गोल बाजार ले, तो एकदम बहुत ज़्यादा थकावट लगत रहिस हे, गर्मी बहुत ज़्यादा, एकदम बहुत गर्मी बढ़ गई संगवारी हो। अउ ना ओकर बाद आए के बाद मोला वहाँ के धूल, इतना धूल उड़े, हल्दी मिर्चा साइड चल रहे त एकदम पूरा का है ना, सर्दी सर्दी लग रहिस, एकदम नाक बुखार डाले रहिस संगवारी हो। तो तुरंत मैं वहाँ से आते ही डॉक्टर यहाँ गए हूँ, ठीक है संगवारी हो। तो मैं रात में ना नहीं बना पाऊँ, काबर कि एकदम अजीब लगत रहिस मोला, ठीक है। तो फिर मैं वहाँ से डॉक्टर यहाँ चल देव, तो मैं ब्लॉग ला बंद ही नहीं करे रहा, मतलब कि ब्लॉग के एंड नहीं करे रहा संगवारी हो। तो चलो मैं दिखात हूँ। वैसे तो संगवारी हो, हमन ना बहुत सारा शॉपिंग करे हन, मतलब कि 10,000 असन के शॉपिंग करे हन, 8 से 10 हजार संगवारी हो। तो एती बर बाबू बेटा खेलू खेलू करत हे भाई। देखो ये बाबू, उल्टी हो गए मेरा बाबू। तो संगवारी हो, बाबू बेटा ओती बर खेलत हवे, ठीक है। और मैं हा अपन बर ज्यादा कुछ नहीं ले हूँ संगवारी हो। देखो ये दे, ये वाला कंघा ला लेके आए हूँ, जो अभी न्यू बहुत चलत हवे संगवारी हो। ये वाला कंघा ला ले हूँ, सेम ऐसे ये मोर ननद भी लाए रहिस मोर बर, ठीक है। और ये वाला झुमका देखो संगवारी हो, कैसे दिखत है। आप मन ला ना झिल्ली से निकाल के दिखा हूँ, मतलब पैक हवे, तो आप सब लोग को थोड़ा देर में निकाला हूँ। संगवारी हो, ते पहिनबे का? तो देखो, ये बउआ देखत हे हमर घर, जो मैं गोल बाजार से लेके आए हूँ तेला संगवारी हो। तो देखो, ये वाला इयरिंग हरे, ठीक है संगवारी हो, बहुत ही ज़्यादा प्यारा है, बहुत अच्छा लगत मोला तो। और ज़्यादा प्राइस के नो है, सिर्फ 100 रुपये के हरे संगवारी हो ये वाला है। एला डाल बउआ अंदर में। और सेकंड वाला हरे ये दे, ये देखावत हे, तो ये वाला हरे ये दे। तो संगवारी हो, ये देखो, ये दे एक झन, ये दे हमर घर के तानू हा पहिन के देखत रहिस हे, एकर सेती काबर कि एला अच्छा लगिस हे। और कान हा एकर ना, ए पहिने दे, सोना के पहिने, तेकर में घुसे भी नहीं और शौक मारत हे पहिने के। और संगवारी हो, देखो ये वाला चूड़ी भी लेके आए हूँ मैं, ये दे, जो कि बहुत ही प्यारा है, अभी बहुत ज़्यादा चलत हे संगवारी हो। देखो, मोला बहुत अच्छा लगिस हे, ठीक है। तो मैं हा एला खरीदे हूँ ओनली सिर्फ 150 रुपये में, 150 बोलिस, लेकिन 140 रुपये में दिस हे भैया। हाँ, तो ये वाला भी अच्छा लगिस हे, तो एला भी ले हूँ एक ठो गोल में, ठीक है संगवारी हो, ये वाला ले हूँ। फिर ए बउआ, एला रखना जी। फिर एक ठो हवे संगवारी हो, दूसरा वाला ये दे, ये वाला हरे दे, ठीक है, कैसे तेला बताहूँ। एला ना मोर ननद लाए हवे, एमा भी, ओमा थोड़ा दूसरा डिजाइन है, एमा दूसरा डिजाइन है संगवारी हो। देखो, ओमा कंते है, एमा कंते है, ठीक है। तो ये वाला ले हूँ एक ठो, बहुत अच्छा हवे। तो बउआ एती बर पैकिंग करे बर लगे, बेचारा पैक करत हवे। अउ हमन गोल बाजार ला घूम घूम के आ गए, अब्बड़ माथा वाथा पिरात रहिस हे, काबर कि बहुत ज़्यादा, जरूरत से ज़्यादा धूप रहिस हे संगवारी हो। अउ वो साइड में गे रहे हन, जेती बर एकदम मिर्ची विर्ची, हल्दी वल्दी के अब्बड़ स्मेल आत रहिस हे। अउ तुरंत सट ले सर्दी पकड़ लिस मोला, काबर कि एकदम बहुत ज़्यादा गर्मी हो गइस ना, तेकर सेती भी। अउ मसाला अउ धूल धुआं जल्दी कन सहन नहीं होय संगवारी हो, जल्दी कन सर्दी वर्दी हो जाथे। फिर ओकर वहाँ से आए के बाद हमन ह सीधा चल देन हॉस्पिटल, काबर कि सर्दी बढ़ गई रहिस हे, बाबू ऊपर जल्दी से आ जाही, मोर माही मतलब बाबू हो जाथे, तेकर सेती ना मैं सीधा आ हूँ और रखे सामान मन ला और निकल के डॉक्टर के यहाँ संगवारी हो, डॉक्टर घर गे हन और धूप भी लगत हे इसके जोर। और डॉक्टर घर गे हन, डॉक्टर घर जाए के बाद गोली पानी दिस हे, फिर हमन ह सीधा निकल गे कुछ कहीं खाए बर, तो बस पकौड़ा मोमोज वोमोज खान, फिर वापस आ गए संगवारी हो। और मोबाइल में मोर चार्जिंग वार्जिंग कुछ नहीं रहिस हे, तो मैं रात का ना एंड नहीं करे रहे हूँ अपन ब्लॉग के, ठीक है। चार्जिंग में डाल के जो सोए हूँ तो सुबह का 7:30 बजे उठे हूँ संगवारी हो। तो मोर ये वाला ब्लॉग आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताओ। ज़्यादा लंबा नहीं है, इतना सही छोटे से संगवारी हो। अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब वब्सक्राइब कर दो और मस्त बढ़िया सपोर्ट करू संगवारी हो। मोला भी।